कोण? कोण चला? हा, झांज वाजा, वाजा। वरला उईद। उठा, ई काई नी? Hello. Hello, hello. पंच पंचायत राजा भोजेर सभा। भाईर सगा, भाईर कसाण, आपण छे कसाण छो? कसाण, कसाण। गोरूम जन्मो पोरिया तारा, मुई मटीन सर्जित करेरो, गोरून केसुला नाई मोरायरो बेडो वठाळो सेवालाल महाराज। तमेन हमेन जलम देन दनिया दखाळेवाळ वेन चलेगे जको नायक नसाबी हसाबी डाय साणे। हरपणे रूपेम बेटी जको मारी से याडी भेने सेनुना अरुण पवार इसळावतेरो जय सेवालाल। भियाव मारी भेनो, आज ए रामराव बापूर तेरवीर कार्यक्रमेर निमित्तेती आज तमाम से सगासेण गणगोत एक कटमाळेरो दुःख हलको करे सारू लारेर 13 दनेती प्रयत्न करते छा। आणि आज तेरवीर कार्यक्रमेर निमित्तेती, मिठो जेवणेर कार्यक्रमेर निमित्तेती से सगासेण गणगोत आताणेन एक कटमाळे परेरो दख कमी करे सारू तमाम से आये छा, जु म बी तमार सोबतेम आयो छू। हमारो मोठो प्रेमी जीवे भेवेती सखे दखेर माई नेहमी फोन करेवाळो, हमार सोबत रेवाळो गावण्या सावळीरो डॉक्टर ज्ञानेश्वर भिया, ओनोरो बडे प्रेमेती फोन आयो। हानु हानु कार्यक्रम छ कलागो, अरुण तोन आयेर छ, ओर निमित्तेती म बी आतेस्तुन आवगो। सेती महत्वेर वात, ये घरेती मारो ऋणानुबंध खूप बारक्यापणेती छ। ये घर म दिचार वेळेस आन जामेलो छू, जना बापू र जना। का तो वीरा ई मार सोबती हम शिकतोणा सोबत रेते ते। महाराष्ट्रभर स्पर्धा करते ते, लखे वाचेर निमित्तेती हम भळते जाते ते। पण ये निमित्तेती आज आवणू लागी हानु वाटो तो कोनी, पण वेळा वखत केरी हातेम छेनी। आणि बापू चलेगो करन जे खबर हमेन कळगी, आणि ओर कार्यक्रमेर निमित्तेती आज आता आपण भळगे छा। हमारो प्रेमी जगदीश खूप आचे पद्धतेती, सिट्टी मत मारे, बाकी काई बंद पड जाय, मार आवाज आचो छ, लोकुस तोण हानू बी चले जाव, पण सिट्टी मारे तो लोकून सांभळतो घणो त्रास होत। गोरमाटीच छ नी दादा? हा। ते बघ, चिरकायले रे ते। चिरकू नको देऊ, वाटल्यास आवाज कमी राहू दे। हा, आवाज कमी। ते लोकाला त्रास नाही झाला पाहिजे, एवढी एक काळजी घे दादा। करताणी भियाव मारी भेन, साधं चालू दे। जर ते मिक्सर आता मला माहिती आहे ती कॅपॅसिटी कमी असल्यामुळं ते देणार नाही। हा, हॅलो, हॅलो, हा। हॅलो। हॅलो। हा। हॅलो। हा, चालेल। नाय तरी इको फिको मत बळे द। हानु आवाज तमने मिठो लागरो छ, आये नक्कीच। हानु चलाय आपण। करताणी भियाव मारी भेन, वो कार्यक्रमेती आव मोठे प्रेमेती हमार जगदीश मित्रेरो कार्यक्रम तम सांभळे छो। हाव। जोच हमेन बी कार्यक्रमेर निमित्तेती सांभळियो, अतरीच एक नानकी अपेक्षा करू छू। ये तिन्ही भाई भळताणीन ई बापूर कार्यक्रम आचे पद्धतीत घडान लायच। घडान लायच। हाव। करताणीन ये से तांडेवाळेरो कटमाळेरो नवण करतो हो, म कार्यक्रमेन सुरुवात करू छू आणि सद्गुरु सेवालाल महाराजेन अरदास करू छू। एक कटमाळे जे दुःखेरो डुंगर कोसळगो छ, ओ दखेर डुंगरे माईती एक कटमाळेन बाहेर काढे सातरीच एक अपेक्षा करू छू, कार्यक्रमेन सुरुवात करू छू। बोलो सेवालाल महाराज की जय। बोल जगदंबा देवी की जय। बोल वसंतराव नाईक की जय। बोल रामराव महाराज की जय। वा, वा, वा। वा भिया। याडी काळजेरो घाडा। क्या बात! बाप काटारी रे वाडा। याडी काळजेरो घाडा, बाप काटारी रे वाडा। केनी के तू आय काई, कसे काढ मेलो दाड। याडी सिळगार छेंडी। वाह। बाप भडंग उंदाळो। याडी सिळगार छेंडी, बाप भडंग उंदाळो। सेर लाई पाणी सारू आत मंड मेलो माळो। याडी ढावले मारोई, बाप काढो कोनी आसू। याडी ढावले मारोई, बाप काढो कोनी आसू। ऊ तो खांबारा घरेरो, कोनी नडो केरे वासू, कोनी नडो केरे वासू। याडी समाळी डार। हाव। याडी समाळी डार। याडी समाळी डार। वा, वा, वा। जना बापेरो आधार। हा। आज छोडा गो घरेन। वा। सारो ठालो दिस घर, सेना ठालो दिस घर। ये याडी बाप घरेम रजन भरो भरो लागच। एक घर भरो लागच। हाव। काई प्रेम। आज बाप घरे माईती चले जायेर बादेर माई। वाह। डॉक्टरे सरीके मनख्यार बी आखीम पाणी आव जावच। काई घरेम आधार रची रे। संदीपनेन ये नानक्या नानक्या वेत्ते जनाती, हा? हाव। वीरा नानक्या वेत्तो जनाती, ये से घरे सारू एक छेंडी करन डोकरा अच्छी पद्धतीती काढतो तो। हाव। पण आज छेनी। ठालो पालो वेगो। वेगो, वेगो। करतानी भियाव मारी भेनो, तमेन हमेन बी एक दन जायेर छ नक्की। हाव। पण हा, हा। जातू छेडा, ई वात न घडी चाये करन हमारो संतोष नारायण करन नामेरो एक कवि मित्र घणो खूब आचो लख मेलो। ऐका ऐका दोस्तानो, माई बापाची कहाणी। ऐका ऐका दोस्तानो, माई बापाची कहाणी। बाप नारळी खोबर, माय नारळाच पाणी, माय नारळाच पाणी, माय नारळाच पाणी, माय नारळाच पाणी। जो याडी बाप रच रे, बाप नारळेर उपरेर जे कवटी रच नी कडक। हाव, हाव, वसो रे। स्वभाव दिसावच रे। वाह। पण याडी। सांज पडी घरेम आन पूर्ण सराण्या भिजायेस्तोन रोवच ऊ बाप रच। हाव। ओन रोतू आयनी चार मालकून, याडी तरी रोताणी मन मोकळो कर लागे। पण ओन रोतू आयनी। ओन रोतू आयनी। हाव। याडीर माया कुरच नारळे मायरो खोबरार माई जे मिठो दाग पाणी पाणी रच नी। रच, वस माया रच। वस माया याडीर रच। हाव। अन बापेन जको हनु कठीण नारळेर नाई रेवण लागच। करतानी भियाव मारी भेनो, ऐका ऐका दोस्तानो, माई बापाची कहाणी, माय नारळी खोबर, माय नारळाच पाणी, माय नारळाच पाणी, माय नारळाच पाणी, माय नारळाच पाणी। ये याडी बापेर मया। हा। कतरा को केणु तमारे। वा, वा। ध्याव मारी भेनो। आज ई छेनी बाप केन वीरान संदीपेन जे रेवाळ व्यक्ती छेनी आज। वो आज छेनी रे। छेनी। तरी परंतु ई रीत छ। हाव। गोरमाटीम केणा वाटच, मुयेन मटीन जीवतेन बाटी। हाव। तोच ई पिढी दर पिढी चालेवाळ छ, नी तो चालेवाळ छेनी। छेनी। अब घडगो जको वेगो, पण येरे आंग आपणेन भी येलवाडी आंग बचायर छ, चलायर छ करताणी, भियाव मारी भेनो, ये दखेन एक मोठो भाटा कळजेप मेलन, आपणेन सेन आंग जाणो छ, ई दनिया रीत छ करताणी, ये रीति रिवाजेर भार तमनेन हमेन केनी जायन मळवाळो छेनी। करताणी भियाव मारी भेनो, म कार्यक्रमेन सुरुवात करू छु, जरा ध्यान देन सांभळे। सद्बुद्धि द, सद्बुद्धि द मोठे मनेती रे राजा। अच्छा, अच्छा। ये कहूँ तो तारे कनेती रा। अरे, अरे, अरे। सद्बुद्धि द मोठे मनेती रे राजा। कहूँ तो तारे कनेती रा। मार मनेरो छ तो भावा। वाह भाई, वाह भाई, वाह। मार श्रद्धारो तो छ रा देवा। बोल, बोल, बोल। मार मनेरो छ तो भावा। अरे श्रद्धारो तो छ रा देवा। अरे वा, वा। मुंडे धोका मारी मनेती रे राजा, कहूँ तो तारे कनेती रो। धोका बाया, कहूँ तो तारे कनेती रा। तरंगे मामे नूर तारे मातो। तरंगे मामे नूर तार मातो। बोलो, बोलो, बोलो। विचारे रोते तार मान पातो। वाह भाई वाह, भाई वाह। तारो विचार मोटो कनेती रे बाया, कहूँ तो तारे कनेती रो। तारो विचार मोटो कनेती रे बाया, कहूँ तो तारे कनेती रो। शिकदारे पसो शिकलो तो। वाह भाई वाह, भाई वाह। माते माई विचार कर दो तो। ए, बोल, बोल, बोल। शिकदारे पसो शिकलो तो। वाह, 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 वाह। माते माई विचार कर दो तो। बोलो, बोलो, बोलो। वत पाया दो तारा कनेती रे राजा, कहूँ तो तारे कनेती रो। वत पाया दो तारा कनेती रे बाया, कहूँ तो तारे कनेती रो। हीरा वाळो मोती वाळो तो छे। अरे, अरे, अरे। हा। जोड़ा वाळो, जोड़ा वाळो तो छे। बोल, बोल, बोल। हीरा वाळो मोती वाळो तो छे। हा, हा। जोड़ा वाळो, जोड़ा वाळो तो छे। अरे, अरे। लोक केरे तारे कनेती रे राजा, कहूँ तो तारे कनेती। लोक केरे तारे कनेती रे राजा, कहूँ तो तारे कनेती। बोलारो छूं बोली। वा, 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 वा। वचारेरी कळी कोनी खोली। ए, बोल, बोल। मार माथो तू लाखो पेंडेती रे भाया, गाऊं छूं तारे कनेती रो। गाऊं छूं लाखो पेंडेती रे भाया, गाऊं छूं तारे कनेती रो। आव, आव, आव। सतबुद्धि द मोठे मनेती रे भाया। वा, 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 वा। म गाऊं छूं तारे कनेती रो। सद्गुरु सेवालाल महाराजेन नमन करन कार्यक्रमेन सुरुवात किदे छा। हाव। भियाव मारी भेनो, एक वात जरा ध्यान करन सांभळा। तोडावाळो जोडावाळो तू छी, घडावाळो मडावाळो तू छी। तोडावाळो बी तू छी, जोडेवाळो बी। जोडेवाळो बी तू छी। हाव। कारण तार कनेती सारी नातो रे भाया। गाऊं छूं तारे कनेती रो। बालकेरी बोलारो छूं बोली। अरे वा वा। वचारेरी कळी कोनी खोली। हा। मार माथो तू लखो पेंडेती रे राजा। गाऊं छूं तारे कनेती रो। ए भजनेवास राजू धर्मा राठोड, सरपंच गणेश नगर, ये हमार सरपंच सगासेण भाई कनेती ये भजनेवास 101 रुपया आये छ। धन्यवाद, धन्यवाद। कारण भियाव मारी भेनो, एक वात जसे ध्यान करन सांभळा। हाव। भजनेर निमित्तेती आये छूं तमार तांडेर माई। तमेन गाळी देन कोनी आये। हा, हा, भांडेन कोनी। तमेन भांडेन बी कोनी आये। तमून तंडेन कोनी आये। तमाती तंडेन बी कोनी आये। हा। मना सद्गुरु सेवालाल महाराज कळो जको वचार अन ऊ दिनो जको सद्बुद्धि जसे मार बुद्धिन पट वतरा तमेन केन आये छूं। ओर अतरा नॉलेज तो मारेम छेनी। तम बेठे जकोणीन मन हनु मालम छ तम लाख, लाख, 1.25 लाखेर छो। म 1 रुपया, 2 रुपया चिल्लर रोकडा छूं। येर मन जाणीव छ। का? तो मन मालम छ तम हेट छो, हम जसेक तमार पेक्षा उच्च छा। उच्च येर सारू छा मन मालम छ, मार डोकरी भाजीपालो वेचती ती जनाती डॉक्टर साहेब मन गणित कळ मेलो। जे पालडा जड र जको हेट, अन जे पालडा हलको र ऊ उच्च। अन मार डोकरी नेहमी जे जड छ जको लोकून देती आई। हाव। हलके जकोणीन भाटा पाव किलो, आधो किलो जको ओरकन आबेस तोळ नुच छ। हलके जको ओरकन छ। हा। पण खेते माईर जतरा पाको हुओ जड हेतो जको डोकरी सेन देती आई। हाव। जन म ओर बाजून बेसतो तो ये छोरार नाई हेतो जनाती जन मन कळगो। काई? जे जड रच, ऊ हेट रच। हाव। अन जे हलको रच, ऊ उच्च रच। वा, वा। म हलको छूं करन उच्च छूं। हाव। तम जड छो करन हेट छो। वा। येर जाणीव मन छ। कारण म तमाती घणो ज्ञानी छेनी। पण ये निमित्तेती तमार होड्यांग बेठो छूं। काई वाते तमने भजनेर माध्यमाती कळायरो नानक्यासो प्रयत्न कररो छूं, तम ध्यान करन सांभळियो। ये अतरीच एक अपेक्षा करन तमार होड्यांग बेठो छूं। आंग हमारो बेटो जको प्रेमी अंकुश महाराज हमाने नेहमी भेटते रस भजनेर माध्यमेती, ये भिया भेटते रस, जगदीश भिया भेटते रस। कारण हम भजनेर माध्यमेती तांडो तांड जाते राचा, चर्चा करते राचा, हमने आव वतरी बुद्धी लोकून पाजळते राचा। पण ओ माईती कई लोकून हानु वाटेर शक्यता छ, ये घणे काई साणेच काई, येनुनच काई घणो आवच काई, ये तो मनई मालम छ। हानु केवाळ बखळ लोक रच, जेती तम हानु कोच मत, म आंगाडीच के दिनो छूं तम जड छो। अन म हलको छूं जेती आत छूं। जेती तम तमार कन मार पेक्षा जादा छ, येर जाणीव मन छ करन म भजनेन आये छूं। हा वा। हम हता तमार तन मारे वाचार माने ना गोरा। कोनी आयेचा भांडेना रे। जगाडो नी देना। कशेन आयेचू तमार तांडेम, ध्यान करन सांभळ। हा। जांभळेन जायरो अन लोटा गोकन जायवाळेर औलाद मार नक्की छे। हा, हा। म्हणजे हे सारू आयेचू, वो वात नक्की तमनेन केवाळो छू करन केरो छू, याडियो जरा ध्यान करन सांभळ लीजो। म काई केरो छू? म प्राचार्य करन काम करू छू। तमार माहिती एक वात तमेन केरो छू। अन तमार पिसा आदला सारू तो नक्कीच कोनी आये, ध्यान कर लीजो। हाई बी वात तमनेन आंगाडी क्लियर कर दू। म कशेन आयेचू? जको ध्यान करन सांभळ लीजो। ए चांदा प चढगे कोरी कोरे, मारा गोर बंदा कारे गेला रे। बोल, बोल, बोल। तमा मत रीजो सांदो मा। आव, आव, आव। करन भिया मारी भेनो, जरा भजन सांभळ। हा। भजन कळलो। एकदाच पॅक करून टाक। काहीतरी कर, नाही कमी जास्त, कमी जास्त होईल। आमचा आवाज बी चाललाय, डोकं बंद पडायला। मी वीराला अगोदर सांगितलं होतं त्यासाठी। बाकी महाराजाला 2-4 हजार कमी दे, पण सिस्टीम चांगली लाव। आणि ते सगळं गोंधळ त्याच्यामुळे होतो, त्याच्यामुळे मी अगोदर सगळ्यांना सांगत असतो, सिस्टीम चांगली असेल तर कार्यक्रमाला जातो, नाही तर मला कार्यक्रम नाही करू वाटत। ते डॉक्टरांना माहिती आहे ह्या सगळ्या भूमिका। विनाकारण त्याच्यात काड्या नको करू, तुला करता येत असेल चांगलं कर, नाही तर बंद करून टाक। मी असं बी त्यांच्यामध्ये जाऊन भजन करतो, त्यांच्यात सगळ्याला ऐकू येईल तसं। कारण भिया मारी भेनो, जरा एक वात ध्यान करन सांभळ लीजो। हा। बोललो असेल, तुला राग आला असेल, कारण काय आहे की एखाद्या गायकाला माहित असते की सिस्टीमचं किती महत्व आहे। त्याच्यामुळे थोडंसं लक्ष दे दादा, बाकी काही नाही। मला बोलायचं तुला काही अधिकार नाहीये, परंतु त्या गोष्टी वाटतात आम्हाला। कारण एक वात जरा ध्यान करन सांभळ लीजो। हा। म कशेन आयेचू तमार कन? लोई सारू लोई भळ जावा। वा भाई वा, भाई वा। आपणो पर को जन कळ जावा। ए बोल भाई बोल। पचकारो छो सांदे मारे, जगाडो नी देना गोरा। कोनी आयेचा भांडेना रे, जगाडो नी देना। करन तमार निंदडी जगाय सारू आये। हाव। भजन करणो मार धंदो छेनी। छेनी, छे। भजन करणो मार मजबुरीच करन भजन करू छू म। आता घण मी लगो आवण लागस। कहा? हा। म्हणजे वाते मार गोरमाटी तांडेन केर छेनी, म ओर सारू तमार तोण आये। हाव। करन केरो छू, जसे को ध्यान करन सांभळ लीजो। ये भजनेवाज हमारो प्रेमी, हा, डॉक्टर वीरा राठोड, ये हमारो मित्र, ओर सामुती ये भजनेवाज 501 रुपया आयेच। धन्यवाद, धन्यवाद वीरा। और साथोसाथ हमारो प्रेमी डॉक्टर साहेब, हमारो ज्ञानेश्वर प्रेमी भजनकरी गावण्या, हमारो मित्र मार्गदर्शक, ओर सामुती सुद्धा ये भजनेवाज 201 रुपया आयेच। धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ ये भजने सांभळताणीन हमार प्रेमी राहुल विलास राठोड, school bus driver, ओर सामुती 21 रुपया, रंजाजी दासू राठोड, भाणजो जमाई, ओर सामुती 101 रुपया, वामन भुरा चव्हाण, एर सामुती 21 रुपया, विनोद देवीदास राठोड, एर सामुती 21 रुपया, सीताराम आडे इटोली, ये भाई सामुती 51 रुपया, असुरबा पोमा राठोड, खरदडी सरपंच, ओर सामुती 101 रुपया, महेंद्र सखाराम ठोके, निलज उपसरपंच। वा, ढोके साहेब, समजायले का पण आमचं काय जांगडगुता चाललाय ते? नाही तर तुम्ही उगा सरपंच आहो म्हणून पैसे दिले तर काहीतरी घोळ होऊन जायचा सगळा। आणि नक्की तुम्ही सरपंच आहो म्हणल्यावर तर आमची भाषा तुम्हाला 100%च कळत असेल। हा, महेंद्र सखाराम डोके, हा, थर्मा थावरा जाधव, ओर सामुती 21 रुपया, दलित मारुती ठोके निलज, ओर सामुती 101 रुपया, फकीरा सुखदेव राठोड, ओर सामुती 101 रुपया, देवीदास राठोड खरदडी गोरसेना, ओर सामुती 21 रुपया, बाळू चव्हाण खरदडी, एर सामुती 21 रुपया, थर्मा राठोड सरपंच, ओर सामुती जनूनवाडी, ओर सामुती 101 रुपया, मोहन राठोड जुनूनवाडी, ओर सामुती 101 रुपया, विठ्ठल चव्हाण सर मोहखेड, ओर सामुती सुद्धा 101 रुपया, बबन रामराव आडे गडद गव्हाण तांडा, ओर सामुती 51 रुपया, भगवान गणेश पवार सिद्धेश्वर, एर सामुती 21 रुपया, प्रकाश किशन राठोड, ओर सामुती सुद्धा 21 रुपया, संदीप रामराव राठोड, ये हमारे प्रेमी सामुती सुद्धा 101 रुपया आये भजनेवास। धन्यवाद, धन्यवाद भियाव। आणि एक वात ध्यान करन सांभळ लीजो जसे। हा। हा, तम गोरमाटी छो करन म केरोचू, जसे वात घण महत्वेर छ, महाबाल दिटो आत। दी तीन जणा पिसा देत वणा जगदीश, वो केरे ते, ऊ चालू छ काई रे? ऊ बंद हेणू तो मार पिसा मत दो केरो, तो मार लार भेटो तो घे बापू। म के लागी तो घणोच मोटो गोंधळ छ। जेर सारू दादू रवि पवार, पिंपळगाव तांडा सरपंच, बरोबर छ ना? ओर सामुती सुद्धा 101 रुपया आहे, धन्यवाद। डॉक्टर अमरसिंग रूपसिंग चव्हाण, राहणार चितगिरी, तालुका भोकर, जिल्हा नांदेड। वा, ये डॉक्टर साहेब सामुती सुद्धा 101 रुपया आहेत। उत्तम रामचंद्र जाधव, रामेश्वरकर तांडा, कैलासवासी रामराव राठोड, अरे साळो, ओर निमित्तेती वो सुद्धा ये भजनेवास 101 रुपया दिने छ। धन्यवाद, धन्यवाद। तम 10 रुपया, 20 रुपया, 100 रुपया, 200 रुपया, 500 रुपया देन भजनेर मार मनोबल बढाय सारू काम कीदे, तमार सेरो नवण करूचून एक वात कूचू, आभाल जगदीश केजो को। तम दिने एके हातेती, सेवा भाया तमेन 1000 हातेती द। म हानू क्याळोच कोनी। तू वेगळोच का? हा, तम एके हातेती दिने छो नी, सेवा भाया बी तमेन एकेच हातेती द। तम मन एके हातेती दिने छो, सेवा भाया बी तमेन एकेच हातेती द। हा। पण अतरा द की 1000 हात मोजू करत तरी तमार न संप। करन केरो छू भ्याव मारी भेनो, एक वात जसे को ध्यान करन सांभळ। हा, हा। का? भजन करणो मार धंधो छेनी। छेनी, छेनी। भजन करणो मार मजबूरी छ। हाव। समाज बेसे देरो कोनी। करताणीन भजन कररो छू करन केरो छू वात, जसे ठण जाय तमेन केरो छू। हा। जसे को ध्यान करन सांभळ। वाह। मार केरो अंदाज तमने लक्षेमा आवगो होणो। भजन करतु वणा टेंट पेन प जोडन भजन करेरो धंधो छेनी। हा, हा। म तमने काई वाते क्याळो छू नी, नक्की तम सांभळियो। जन तमार माईर लाईट नक्की जागेवाळ छ। वाह, वाह। अन how light जर न लागी तो पछ भजन करन काई उपयोग छेनी। छेनी। करताणी वो लाईट तमार जाग जाणू करन याडियो, जसे को ध्यान देन सांभळ लीधो। जी बबडी तू चलो गाड़िए, चलो गाड़िए, मलक मटार न बोल, तू मलक मटार न बोल। ए हीरा भरीचा कोटड़िए, कोटड़िए, दमे दमे दीपाल, तू दमे दमे दीपाल। पत्कर तू जागे रे चक्कर। बोल, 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 बोल। हा, हा। ए गोरमाटीयो, जरा ध्यान देन सांभळ लीजो। वा, वा। अरे सत्कर तू पत्कर तू जागे रे चक्कर। ए लंडी बुच्ची दूर कर गोरुमाई। गोर कर गोरुमाई, गोर कर। गोरुमाई ती गोरा करो सानी रे। दी बाबा दी तू दल काढी रे, दल काढी रे, मल्ला कमटारन बोल। तू मल्ला कमटारन बोल। ए हीरा मरीता कोठारी, कोठारी, तू दमे दमे दी। आओ, आओ। कारण भियाव मारी भेनो जसे ध्यान करन सांभळ। हा। ते टोपीवाळ बेटे छ, ओवडी मारी बाई जे बेटी छ जुने काळे मायरी, म्हणून एक वात लक्ष माव गणो। काय हो? ए, या जरा थोडा। अहो, डोकरी काय करी सांभळो न रे। चा गपची गपची पियो। पियो। हाव, दो पण जसे को दमे दमे। हम काय काय केरत भजन जो कोणी याडी जसे को ध्यान करन सांभळे। जेवढी बेटी जके याडी सारूच भजन जसे को ध्यान करो या माहेर काळीन बेटी जको। काय क पेनार काळे माहेर डोकरी डोकरा? काळो दोरा। जको वात केरो छु तमेन, ई मार मनेर वात छेनी। छेनी, छेनी। हा। डोकरी डोकरा के मेले जको वात तमेन केरो छु, जसे को ध्यान करन सांभळ लीजो। काय केवो? जीभ बडी तू चलोकडिये, चलोकडिये, जरा मलक मठारन बोल। हिरा भरीच कोठडिये, कोठडिये, जरा दमे दमे ती खोल। देखिया, पण मारी तमार सारू के मेले जिया। काय के? एवढी बेटी जको बाई, एवढी बेटी जको बाई, जसे को ध्यान करन सांभळ लीजो। हिरा भरीच कोठडिये। कुणस? ई। ई माईर। जरा दमे दमे ती खोल केरे। झोके झोके ती खोल। झोके झोके ती। का के डोकरी डोकरा, जको वात केरो छु, जसे को ध्यान करन सांभळ। हा। घणी लाख लाख रुपयारी गाळी दच बाई। तमार सामु दच कोनी, हमने मालम छेनी। अनमोल शब्देरी गाळी छ। हा, ताव आवज आवज लोकून। हाव, वशी गाळी। सांभळे तो। देख या तम आतरी गाळी दोचो, हमार सामु एक डोकरी गाळी द पेनार काळे माय। जको वरी बोडी सांभळ लीदी ना, आप तो सरासच देरी चारी वडी। काय है गो? हा। दी जणी दोई एकेच घरे मायरी। हाव। दोई एके घरे मायरी जटाणी दरवाणी। जटाणी उठी कतो कुकडीन छोड। कुकडीन छोडी कतो परती देखलं, दरवाणी उठगीच काई को। ओर मुंडे साम दिटी तो को कशी मुंडो कर रामपुरेम। अन ओन देखन ई कुकडीन गाळी the, doctor साहेब। ई काई कर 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 रीच को यार, नळडी दाबन खलासच कर नाको काई को, कुकडीन कच। देख। केर सामु देखन? वो बाई सामु देखन। परली बाईन देखन कच काई कर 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 रीच को। ऊ जको छेळीर गाळा काढ। अन छेळी छोडतू छोडतू ओर गाळी सांभळ रामपुरे। वाह। ई छेळीन छोडतू छोडतू कच काई छर्री मांगरीची। हा। एन तो काट नाकूच केरीच। ए छेळीन अन कुकडीन गाळी देनी या। केन गाळी दची? शेजारी पाजारी। वरली परलीन देखन एकेमेकेन। हा। जटाणी दरवाणी। येरे सारू गोरमाटी तमेन के गया, जको ध्यान करन सांभळ लीजो। ए याडी, लाख लाख रुपयारी बोली रच ये पेटेम समाळ ले। हाव, जपाडन रकाडेस। ए जिबली तू घणा गावची, चलकोडीर नाही, चबर चबर करेन जाईस। सालीम पडालीस। अन सालीम पडालीस। बत्तीसेर 32 पड जाय। हा, माटी साणो रच। हाव। उ एकणा दिवणा बाईरी गाळी सांभळलस। सांभळस। अन नच सांभळी तो पछू खेते माहिती कासूड, रुमना, काहीतरी रच ओर खांदे। हाव। आणि ई घरा आन जर बडबड करे लागी तो वटान एकच मेल दच। एके रुमनाम डोकरी सकड़दम। Switch off. कैक डोकरी स्विच ऑफ वेगीची एक एक रुमनाम। वाह। कैक तांडे मायरी बाकी एक एक कोल्डार माई दवाखाने मा 8 दन ऍडमिट। हा, एकलाच। हा, एकच महाराज वाघ, एकच थांब पकडा। उकच एकलाच कुचू। हा, ध्यान कर लीजो। हा। कहा कचू? हा। मग घण दाडेर सांभळ रो छु तो गचप बेस, गचप बेस केरो छु, तू काई मानेस नी। हाई मुंडो काई करच? एक वात बोलच न सारी तांडो गंधान नाकदच। हाव, हाव। करतानी गोरमाटी काई के? ए, जीभ बडी तू चलोकडिये, चलोकडिये, जरा मलक मठारन बोल। हिरा भरीच कोठडिये, कोठडिये, जरा दमे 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 ती खोल। या तम दमे दमे ती खोल करन गोरमाटी तमेन केगे। हाव। पण दुसर एक केनावट केगे गोरमाटी। काळो दोरा गाठ गटाळो, वलटे पडगे फासा। हमेन छोडन। हमेन छोडन दुसरो दिटे तमाप काई करा असा। काई करा अशा तमारे। करता। करतानी भिया मारी भेनो, देखो गोरमाटी काई लाख लाख रुपयारी बोली बोलते। करन चले। करन पेनार काळेर गोरमाटी केगे। केगे। सतकर पतकर जागेर जतकर। हाव। सतकर पतकर जागेर जतकर, लंडी बुच्ची दूर कर। गोरू माई गोर कर। गोरू माई गोर कर। देख गोरमाटी काई बात। गोरमाटी तांडोच करन देखो, ई गोर करेर बात। हाव। गोर करणो कतो वचार करणो। वा, वा। समजन लेणो एकेमेकेन। हाव। ई गोरमाटी मेहती। करतानी शेवटेर एक केणावट केगे जको तमेन के जाऊं छु। ये सात आठ केणावटेच पण शेरो अर्थ तमेन कोनी केतो। शेर शेवटेर केणावट घण महत्वेर केगे। वा, वा। हे वडा गे तीतर, पकडा गे मोर, हे जोरे पकोडा, हिम्मत लाडो, हे खुंदा गे साडा गे। मारा गे थोर, दादा मारा गे थोर, काका मारा गे थोर। हे वडा गे तीतर, पकडा गे मोर, हे जोरे पकोडा, हिम्मत लाडो, ओ खुंदा गे साडा गे, मारा गे थोर, बापू मारा गे थोर। हे जेरे माथे मवचारे रोजोर, हे जेरे माथे मवचारे रोजोर, ओ लांगा गे नंदिया बणा गे गोरानी रे। जी बाबाडी तू चालो गाडी, चालो गाडी, मल्ला मटारना बोल। तू मल्ला मटारना बोल। ए हीरा भरीता कोठारी रे, कोठारी रे, दमे दमे दीवान, तू दमे दमे दीवान। हाव, हाव, हाव। कारण शेवटेर एक केणावट जसो समजान के दूचू। हा। गीता माईर एक एक वळी डॉक्टर साहेब लोक तीन तीन चार चार दाड प्रवचन करत। खरं, खरं। तरी अर्थ कळेनी। कळेन। तरी अर्थ कळेनी। हा। ओरे बी पेक्षा घणे आंगेर गोरमाटी एक एक कडवार केणावटेम वो गीता माईर श्लोके सरीकी वाते केगे रे। केगे। पण हमेन कळी कोनी। कोनी कळी। कारण काई केवो जसो को ध्यान करन सांभळ लीजो। हाव। वडगे तीतर। पकडा गे मोर। जेरे पकोडाम। हिम्मत लंडोर। खुंदा गे सडगे। मरगे ठोर बापू, मरगे ठोर। ई आद केणावट। आद केणावट ये गिरी। काई केवो? तीतर कवडा को रच? बारक्या सो रच, पाव किलो रो। पाव किलो रो। हाव। आवडा को तीतर। हा। भरको वड जावच। वड जावच। मोर देखो, ओर पकोडा कवडा कवडा। मोठे मोठे। मोठे मोठे रच। हाव। मोर वडो कतो आते ती वत, वते ती वत। चार पाच भराजी। तितरेर नाई जादा वडतू आयेनी। आयेनी। ढेर पकोडा मोठे छ, पण हिम्मत लंडोरेर छ। वेगी। हिम्मत लंडोरेर। ओन वाटत पडू चू काई को, वड जाऊ चू काई को। मरू चू काई को। जसे को वडो की बेस जाव, जसे को वडो की बेस जाव। अन तितर मरेस लगू वडच। कते लगू भी भरारी मार। शेवटेन ओन मालम छ के अब मार जीव जावळो केत वत्तेस तोणू वडच। हा। तम तितरेर शिकार कर मेले छो। घणे गोर। तमनेन मालम छ। मरेस लगू तितर वडच कोनी। वडच, वडच। वडगे तितर। पकडा गे मोर। पकडा गे मोर। ए गोरमाटियो, जसे को ध्यान करन सांभळ लीजो। वडगे तितर। वडगे रे वो। पकडा गे मोर। मोरेर नाई पकडा गे। तम पकडा गे छो। हाव। मोरेर नाई, हा। तम पकडा गे छो। घणे फासा। वडगे तितर, पकडा गे मोर। जेरे पकोडाम हिम्मत लंडोर। तमार हिम्मत लंडोरेर हेती। जेती खुंदा रे छो। जेती खुंदा गे। हाव। ध्यान करलीन सांभळीजो। अन सेवा भाया सरीक विचार करेवाळ गोरमाटी काई केगे, ओर आंगेर केणावट छ डॉक्टर साहेब। वाह। जेरे माथेम वचारेरो जोर। वाह। वो लंगे नदियान बणगे गोर। देख। हमार सरीक कती बती, कती बती छ नी, ये वो हिशोबे छ देखो गोरमाटी कना केगे। देख। अन जेर हिम्मत लंडोरेर छ। वाह, वाह। ओर काई खरो छेनी, करन मार दादी म बारका हेतो जनाती एक वात केती। काई केती? काई के मार दादी? काई? अरुण। आव। बुमला खो, हा। माछळी खो। वाह। काई भी खो करन का डोकरी। देख, काई भी खो। हा। डोकरी काई का? काई भी खो। काई भी खो का अरुण। बुमला खो, माछळी खो। काई भी खो। खेकड खो, येलदरी तळायम तो 30-30 किलो री एक एक। हा, वो अबाल माटी क्यों हमने भी यार। भाई, मुका लागो हम तो हमने वाटे माछळी पकड़ेन गे तो हम 2-3 किलो, 4 किलो पकड़ा गी तो हम वाटे हम घणो मोट शिकार कर लाए। अरुण। म आज सांभळो, ये के लागो हम 30-30 किलो री एक एक पकड़ा था। हा, भ्या के लागो। अन कुंटलेती येता तक लागो। पण ओम चव छे रा। छे, छे, छे। माछळीम चव छे। हा। बायलरे सरीक चव आव। नंबर 1। अरे आतरे सुद्धा खारे रे वोरी। बायलरेरी। हा, मुंडी खारे अरुण, भुंज मुंजन टांगे खारे। टांगे भी। आचो छोड़न का गंदावणी खारे। ध्यान कर लीजो। हाव। करताणीन? हाव। मार दादी क। अरुण काई बी को। पण डॉक्टर साहेब, मार दादी ओर आंगेर वात केती ती जको मन घणा पक्को ध्यानेम। मार दादी क, अरुण काई बी खो, पण कच मत खो कलागो। कच खालदो की संपगो। गोरमाटीओ ध्यान कर लीजो, तम काई बी खाओ, कति बी रो, पण कच मत खाओ। तम जे दनेती कच खालियो नी, संपगो। संपगो तमार। हाव। करतानी भियाओ मारी भेनो, जसो को ध्यान करन सांभळीजो। लाई तितरेरी बोली मत बोल रे, सोनालिया करे मा। अरे, अरे, अरे। नक ताळी आड़े मोरी बेटो रे, बाबा पारानी वाटे ना। गोरा कुळी नाली है गोरे होली रा। बाबा। लाई तितरेरी बोली मत बोल रे, सोनालिया फले मा। हाव, हाव, हाव। करन भियाओ मारी भेनो, जसो को ध्यान करन सांभळीजो। हाव। लाई तितरेरी बोली मत बोल रे, सेनाली आयो गोते मा। वा, वा, वा। जाळा नाक ताणी आड़ा मोरी बेटो चा परा दिवाटे ना। वा, वा। सारी गोरू नाली आए गोते मारे। हा। करन केरो तमार भजन, जसो को ध्यान करन सांभळ। हाव। तितर एक रच फासा पारधी कन। हाव। कतरा? एकच। अन पिंजरेम घालन सारी दाडो समाळच। अरे ओरी जोडी 1.5-1.5 लाख। जोड 1.5 लाख। हा, ओन पुचली दो। हाव। हाव, हाव। ऊ केलागो 1.5 लाखाची, केलागो। एकच जोड। बरोबर छे नी? पण हे 10-20 रोज आणतोय केलागो मी। एके तितरे। एके तितरे। 300। एकच पिंजरेर माई घालन रकाडाच वागरी। अन तितर ले जात काळीन बरोबर देखो तम। हाव। खाळ्यार कराडू ले जान मेल दास। ओन वास आवगो आत तितर रम छ करन। हाव। अन ओर जाळारे आजूबाजू जको जाळा नाक देन, बाहर जान बेस जावत पठांगळ्यान। ये पकडे पकडाय तितरेन वाटच, मन छोडगो काई को। आपणो जोडीदार। दणदाडेर पकड मेलोच, मन छोड दिनो काई को करन आलडावच। भावकीन बलावच, काका, दादा, काम कती छो। आव, म घणो संकटेम छु। आलडावच जोर जोरेन तितर। ई आलडाय को तो ओर ओवडीर सगासेण गणगोतेन वाटच, अरे ना आपणो कोईतरी एक जणा जरा संकटेम छ। ओवडी आलडारोच भावकी, चालो आपण बी जावा। देखो डॉक्टर साहेब, आपणो भावकी संकटेम छ करन धासन जावच। अन ओन कत मालम छ। अंग काई लाग पेलो। वागडा अंग काई घालन जामेलो जको। हाव। एवढी डारेर डार जप मेलेच काई। शेज रखते, रखते, रखते 5:25। टर टर, टर टर करते जकोळी थेट वरतोण। वरतोण चले गे की वो वागडा ओवडी जकोळीन सागे पचरच। फडफड, फडफड, फडफड करे लागो। धासतो अवधार हे की शिकार। 5:25 शे गुता मेले। हा बा। कत? जाळाम। जाळाम। अव शे गुंडाळलच। येन खांदेप नाकलच एकले। अन 5:25 तांडेमा आवच आतेन फरतो। हा, 300ला जोडी। 250ना, एखादी जर कने राहून तर 250ला घेऊन टाकतो, सांगू नको कच केनाला। 300ना, 250ना, देख, भावकी भावकी भळेन जावच। हा, अन काटो कडान डिग्री आवच। शे तितरेरो काटो कडा नाको कुण? एकलो तितर। ध्यान कर लीजो। भजन करीन बी मार केळोच। मत भजन्या भजन्या काटो काढो। लढाई भी मत मारते जाओ। हा, ये हमार सोबते आवत हात पैसे बी काय। अंकुश महाराज, आपण जोडीदार काय करायचं? ज्ञानेश्वर भ्यान बी घणो नांद रे बापू। घणो नांदवो न भलती वचकळच बापू, हाय न हाय। काय करायची आहे? ये शे भळला ओवडी ती आतवणाच। तू मन गाळी दे। हा, म तोन गाळी दे। अन तांडेवाळे ना नासो रगडावच दोई हन, दोई कोपरान बेजा। हा। येन तो देखूच कस। आदे महाराज रे दा, एकलो पठ्ठ्या शेन पाणी परा ना मेलूच कस। कोई महिलार घोळकाम एक महाराज रचून, कोई पुरुषर घोळकाम एक महाराज। सारी एक बेटे जे कोळीन बाकीर तितरेन जाळाम बेटे ते। ये राईटच फसाळ माई। काय गाळी देरोच कस मस्त। ओवडी बाई काय गाळी देरीच बाई मस्त। अन तमार खिसा ठाले हे जावच। एक मन मालम छ, ई भेटतो सोबत मारे एकणा, एक तांडेर कार्यक्रम। रठान पिमेलो एक वाघ। अन रटान बी मेलो, भजन सांभळ लिदो न बेसेस नी जारो हेट। गुरुजी, मार पिसा ल। गुरुजी, मार पिसा ल। हेते जको 1000, 2500 मन छोड दिनो। अन म जायर आंगू जो कोणी वर उतरगी। 4 वाजता मन जायर आंगांग गाडी कन आन हुबो रो। मको अब ई काई कररो, मको याडी घणो मस्त काम करना को, एकलोच पठ्यावा। 2500 एकलोच। 2500 एकलोच देगोच मको। अन वतराम कन आवगो न मन काई कच, गुरुजी, एक वात केस। मको कनी? कोनी, हेट उतर कला। अरे कनी मको, कुणस बी वात रे तो तू ये सांभळ रे कनी, कोनी कला, हेट उतर कला। म हेट उतरगो, जसे को बाजून लेगो, मन तिकीटे पुरता 50 दनी केला गो। नांदेड़ माई छोड दिनो। नांदेड़ माई छोड देचा। हाय, नांदेड़ मत छोडो। हानु मत नांदेड़ छोडो। महाराज ये लाई तितरेर नाई फसाना कच भेन काई तमेन। हाव। करतानी भ्याव मारी भेनो, येनु ज्यादा भरोसो मत करो। कारण ये 200 रुपया दिने जको। ज्ञानेश्वर भिया। ज्ञानेश्वर। हमारो सोबती ज्ञानेश्वर भिया, ये भजनेवाळ सुद्धा 200 रुपया दिनो, धन्यवाद भिया। करतानी केरो छु, लाई तितरेरी बोली माता बोल। आओ, आओ, आओ। कारण भ्याव मारी भेनो, आसो तो झांगड गुत्ता चारी वडी चालूच। चालू, चालू। कत? हाव। कती बी जाओ तम। कती बी उत्सव। कती बी जाओ, असोच प्रकार चालूच भ्याव मारी भेनो। पण एवढी बेटे जको बाई उनूर चेहरा देखलं तू एकणा। तू देखनी पर मार सामू काई देखरोच? देखनी। देखनी एकणा फरन देख, देख कुत्ता आडगो जको। दिटे का तम येन? फरे जाईन जारो। येन फरे सुद्धा जाईनी। ध्यान करला, ओवडी बेटी जको, एवढी बेटी जको, एवढी बेटे जको। देख लिदो, देख लिदो। मुंडा देखनी। देख लिदो। काम कर करन, काम कर करन। सुकान पापुड्या हेरेस। तार नाहीच। मार नाही। मग 2 वाजेलू काम करन आयच। हा, काय कर, एकलोच छु घर करेवाळो। हा म्हणे। ताटन नट करन बळजबरी आयच माटीला। ध्यान कर लिदो तम, काम करन, काम करन कुवेरेचो ध्यान करो। हम सुकान बुमला हेरेचा, काई करा पचा। अब येर माईती कती बती देखतो। डामका डुमकी छ। डामका डुमकी छ। हा, रचन। हा, छ का? कोई मोठे झाड, कोई बारक्या झाड, अब रुवाडी छ नी चारी वडी। छ नी। सोयाबीने छ। हा। अनेक प्रकारे धान्य छ नी। छ नी। कोई कती हलको रान रच, कती आचो रान रच। कमी जास्त होतच बाई, हे नी। काळे राने परेर आणि बळडेर राने परेर खेतारी तमेन पको मालम छ। हा, घणो अभ्यास हमनू नोरो। हा, छ नी? छ, छ। काळे रानेर खेतारी परेर देखो, वीरा सामू देख तू। पण तळबडा तो खा गोर लांबडा आणि इचका तो मरेच नी। 12 पेटी तरी मरेनी। मरेनी, मरेनी। मग खाळ्याम पाणी कालेन पाच गाडी नाकू। हा। पाणीम हेरन जोतारी याडी समुद्रेम तरी भळ जाईस मको ओवडी। काई काळ लगाडो मको तू हा मारला। हा वर मग खोटं कोण रारू? मग काय लबाड केलो, इचका मरच काय? मरेनी। कतरे बी खुंदो तम। बाई मरच काय इचका? मरेनी। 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 मरणोच गमतेरो भाड्या तू। वन पाणी मग गंगाम नी तर रोडे नाकणो। चक चक दिनरो हट्टो बर। हा। जना मरचू। जनाच मरचू। जना डुंगरेर खेतारी माईर खेत। वा, वा। अन काळीर खेतारी माईर खेत जसे को ध्यान करे तो फरक छ कोनी? हा, घणो फरक। आता बी डामका डुमका काळीर खेतारीर छ, छ, छ। बागायतीर छ। हाव, छ, पण जत काई बी छेनी। हाव। वतेर देख तो हानूच छ जाग जाग तांडे। रचच। कर पापड जावच, काही परी काही हे जावच। हाव। असे जाग जाग हानू छ कोनी? छ, छ, छ। पण एक करपा रोगे तम सपडाणो। हाव। ये रोगे माईती तम भार पडणो। वा, वा। ये हमार मनेर इच्छा। हाव। का? सेवा भाया बी केगो। केगो। गोरमाटी बी केगे रे। केगे, केगे। आणि काई केगे जको वात तमेन केदू तू जसे को ध्यान करन सांभळ लीजो। के, के। अरे वाघे सोबत वातू साप मारे रे फेरा, हीरा मोती रे रे गोरे गोरा। कोणी हार हिमत चले मारा, असे बाप दादा कलावे मारा। असे वाघे पेट सारे आज मागे रे, गोड गोड करू मावल मागे रा। ए, वाघे सोबत वातू। घातलं ना आमचं। जाय द, जाय द, काई कर्यावं ना? अहो, विरान भांड्या पुन्हा सवार जायर बात। हा, एक वात ध्यान करन सांभळे। वाघे सोबत बातू साप मारे रे फेरन। वा। हीरा मोती वेचे रे घोडेन ढोरन। ए कोनी हारे हिम्मत हो चलगे मरन। वा, वा। आसे बाप दादा कना मळिये फरन। आसे वाघे पेट साळिया जलमागे रे, गोर छोड कोरू माला मागे रे। ध्यान कर लीजो गोरमाटीओ, तमार काई अवस्था है। हाव। धान खावो धणीरो। हा, बाईकच गीत। धान खावो धणीरो न गीत गावो हीरा, खारी मालकेरो न हीरान गारी। केरो खारी छो बाई? अन केरो गावो जे भुर्या न लायक तो भुर्या लाव करन कोच मात्रा काम करीच न हीरारो घड्डी बिगिरलो। ध्यान कर लीजो जसे को। करताणी वाघेर सोबत बातू। साप मारे रे फेरन। हीरा मोती वेचे रे। घोडेन ढोरन। कोनी हारे हिम्मत हो। चलेगे मरन। आसे बाप दादा कना। मळिये फरन। आसे वाघेर पेट साळिया जलमगे रे। गोर छोड कोरुम वलमगे। देखो, ध्यान कर लीजो। कहा केरो छु म हाई वात? गोरमाटीओ, कहा केरो छु हाई वात, जसे को ध्यान कर लीजो। हा। वेगे छो नी? हा, ठीक छ, ये वातेर म तमने नांग एक वात के जाऊं छु, जसे को ध्यान कर लीजो। हाव। हमार तांडेम एक नायक र, ये बापू सरीको। कवडाई मोटो जनावर निकळे नी भिया, धासतो जावळ हातेम न लकडी रेता पुचडी पकडला। गर गर फेर। गर गर फेराना क जनावरेन खिचन दी टकडा करन फेक दो। देख, काई हिम्मत। ताकत देखो। कवड गामेन तू आयो तो नी डॉक्टर साहेब, वत एक नामदेव नामेरो डोकरा आयो तो। एक डोकरा और मुछे पीछे दीठो तो हनु ताकतवान असो वाट की आब सुद्धा कई पैलवानीन पाळना कच काई को 75 वर्षेरो डोकरा। हाव। आणि एक दाड बनेल काढन जकोळीन घाम लुतो बेटो हेरो। आणि दीठो सारी पुटो फोड मेले। म केलागो, दादा, तोन कुण मार मेलो तरे? मन कुण मारे? हसतो हसतो केरो। हसतो हसतो डोकरा केरो, वाघेर सोबत बातू रमतो वणा हे मेलोच केला। देख। कसे वाघ वेते रे। वा, वा। कसे वाघ वेते? आणि साळ्या कु काई जलमगे रे असे। असे वाते वेगीच रे तमार हमार कना। हाव। करताणी मन वाटच की ओ माईती तम हम भार पडिया, असा अपेक्षा करू छु। रेगो जको कार्यक्रम म आंगेर वेळेस मार बारीर माई तमार होड्यांग मांडू छु, जसे को ध्यान करन सांभळ लीजो। भियाव मारी भेनो, ये वाते घणी महत्वेरी छ। तमनेन जे केन आये छा, जे देन आये छा, ऊ वाते घणी महत्वेरी छ। हाव। ऊ वाते तमनेन भजनेर माध्यम माईती, म आंगेर टाइमेन तमनेन ये बेटी जको बाई, एवढी बेटी जको बाई, आज बेटो जको जगदीश हमारो प्रेमी मुंबईती खास आज भजन सांभळेन आमेलो छ। हा, जना जना मुंबईन जाऊन जन वो नानकीस छोरी डॉक्टर साहेब। घण बारकीस। आवडीक छोरी बी घर जाऊन जना, जना जना हम ढावलो बोला। जना जना हवेली बोला, ऊ नानकीस छोरी रोव। ऊ आज मार समोर बेटो। का जगदीश हानु वेतो हेणो हम विचार करा की ये छोरीन बोलतू आयेनी, सांभळच। अन हवेली ढावलो आपण बोले को तो कला वारून ब्या म जन जन तमार मोबाईले माईर हवेली ढावलो समळाय निकलागो। छोरी रोवच, काई कारण छ? ओरीम ताकतच वतरी छ। कारण ये हवेली ढावलार माई असी लाख लाख रुपयारी वाते छ। म तमेन आंगेर टाइमेन आये को तो वो से तमार होड्यांग मांडे वाळो छु, जरा ध्यान देन सांभळ्यो, अतरी अपेक्षा करू छु। अन म मारो पेले राउंडेरो कार्यक्रम आज समाप्त करू छु। जय गोर, जय सेवालाल। जय।